सदा सूं सिंध के सजदा कयूं था साईं इश्क जी इब्तिदा कयूं था असांखे गंगोर घटाऊं न घायो असां प्यार वारनि जी पूजा करूं था। मरम साहब महफ़िल जो रस चाढ़े वियो आहे ऐं असीं बि तव्हां अॻिते था हथ विझूं। अरडा आयूं अटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था। अरडा आयूं अटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था भरम वफाले भटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था। असीं न रहज़न असीं न राशि असीं न रहज़न असीं न राशि असीं न गुमराह असीं न वेशी असीं था पूजूं मज़हब असांजो असीं फ़िक्र फ़र्द बि ॼाणूं असीं गुलनि जा रखवाला आहियूं असीं दिलनि जो दर्द बि ॼाणूं। सच पुछीसे साबिया थींदा असांजे पोखिया ख्वाब नगर में प्रेम नगर जा प्यासा पंछी आणे पीअंदा आब नगर में। मञूं था छातियूं छिनियूं पवंदियूं दुआ करियूं बि सुहागणियूं बि मञूं था रातियूं रोनियूं पवंदियूं दुआ करियूं बि सुहागणियूं बि। असां ते रोकियो अवां ते टोकियो असीं था सोचूं अवीं बि सोचो जज़ा बि ईंदी कज़ा बि ईंदी मञूं था सूली सज़ा बि ईंदी। असीं बि कंहिंजे कारण किथ किथ लटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था। अरडा आयूं अटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था। असीं मञूं था ख़ुदा उहो ई सजन खां सदा उहो ई असीं मञूं था ख़ुदा उहो ई सजन खां सदा उहो ई। अवीं त आया हलिया बि वेंदा अवांजी ज़िंदगी ॻणिजे थी पई असीं न मरणा मूर बि न आहियूं असांजी बंदगी ॻणिजे थी पई। अड़े कमीना किरड़ कांडेरा अवीं त आयो पननि पखीणा अवांखे अखियूं नकवी न आहे अवीं त आयो कननि पखीणा। अवीं ॿुधो छा अवीं ॾिसो छा अवांखे ख़ुशबू अचे ई नथी अवीं त गटर जे गडरनि जहिड़ा अवांखे बदबू अचे ई नथी। अवांखे लानत अञा अचियो पिया इन फालनि खाओ पियो पिया बुतनि खे पूजो कुतनि खे पूजो अवीं त झरलू कुतनि खे पूजो। असीं अवांजी आदत खां ईअं झटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था। अरडा आयूं अटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था। हिनी उनी जी ॻाल्हि कजे छा हिनी उनी सां हाल कजे छा हिनी उनी जी ॻाल्हि कजे छा हिनी उनी सां हाल कजे छा ही बि हेड़ा हू बि हेड़ा ही हू मिड़ई हेड़ा तेरा हिनी उनी जी हालत साॻी हिनी उनी में फ़र्क़ बि कहिड़ा। हू जे काल कमीना माण्हू लालच मथे लेटी पिया हुआ हिकिड़ी साहित सुहाईअ लाइ चंड बि चोॾहीं चेटी थिया हुआ। केरु वधाए कंहिंखे झलजे कंहिंजे मुंहं ते दांगी मलजे हिनी उनी मां कंहिंखे पलजे कंहिंजे मुंहं ते दांगी मलजे। उथी मामली करे ॾेखारियूं बदमाशनि ते भूंडा गारियूं छा खपे थो छा खपे थो हाणे न कोई छा खपे थो। असीं नारा ॾींहं जा हणंदे बचकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था। अरडा आयूं अटकी पऊं था शक न भाई जी पक चऊं था शक न भाई जी पक चऊं था।